बताओ अब ले हमारे महतारी आइल ना कहत रे बुचिया खाना वाना बना के रेडी रखियो अभी आवत तनी आ तबे से मुर्गा चावल रोटी बना के रख दिल बानी अब ले फोन करके ना कहल से के भेजुकिया ले आ गइल बानी नहीं गाड़ी ना भेजती हो बाजार में से पैदल आवे के पड़ी रह फोन करके पूछत तनी। हेलो हेलो। हाँ हेलो। तू कहाँ बड़ी रे माई तोरा बुझाला ना एक वाली फोन करके ना बतली बता तो खाना ठंडा हो गइल कि ना कबे के मुर्गा बना के रख अरे आवा तनी बजरिया पर बानी रे। अब जान तारे ऑटो वाला पर खीस बरला से छोड़ दला से यही जे बजरिया काहे ना दोगला के पटक के मारली अरे कच्चा मन निकल का गइल करी बूढ़नु हो गइल बानी कैसे मारी रे अरे कलेसन। तोरा से गांव जावा डेराला रे तू ओकरा से डेराए लगलीस तो कतनो त समधिया नानु हरे तोरो ना बुझाला माने हम अपन ससुराल में कुछ करी उ ना लिया बाकी रे जा कुछ बोल देम तो जानत रे नु फलना के सास है से बोल देलिया। ई तो बात तू ठीक है कहलिए आ कहनी हम आई का रे तनी 2 किलो रसगुल्ला ले लीहे। अरे 2 किलो 3 किलो कल यक्का रसगुल्ला ले ले बानी कल यक्का जमुनिया वाला आ 1 किलो नु छेनवा वाला ले ले बानी आ 1 किलो खुरमा। बाप रे जाए दे महतारी ऐसा ना चाहिए एक बिना कहले हमरा दिल के बात समझ जाले। अरे मैं जल्दी आ ना तो खाना ठंडा हो जाए फिर खइबो ना अब आ गइल बानी रख फोन बतियाते रहम तो कैसे आइम। ओढ़ पहन के आओ तोड़ी ना। अरे एकदम झकास से आवत तनी देखियो तो काहे चार कि गो हम देखी अपना होला। ससुरा में बड़ाई करी ना कि हमरा महतारी लेखा कोई के महतारी नहीं खे ठीक ना आए अभी तो हमनी के लागे नहीं कि दोनों बहिन हो जाओ इससे हमर महतारी हिया। तब का दामाद जी देखियन तो चियाइए जने के हमर सास है ठीक बनू। ई तो तू बात ठीक है कहलिया गाड़ी भेजी मैं कि पैदल ना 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 आ गइल बानी गेटवे पा गइल हो। ठीक जल्दी आवो ना। आओ तो ठीक ठीक बा कुछ कह महतारी से बतिया लेनी ना तो उतना ना हमरा दिल के शांति मिल जाला कि क्या कहे के जाता नहीं जल्दी जल्दी खाना में गरम कर दी हो आइए गोइल। बाप रे बाप होई देखो नतिया के चोदल हमर रसगुल्लावा चुअत रे दादा कहा तनी रे भैया रसगुल्ला बा भाई रसगुल्ला बा बाकी री नतिया के चोदल ना सुनला सा हमर रसगुल्ला होई देखो ऐसे ही जात रसन हमरा के ताकतो नहीं खसा के तनी सुगर पर लाइन मरता सा हमरा पर हम सोरी से कम लगिला तो हमर चाल देखो ढाल देखो का हो कहां तेरा हमारे नु कुछ भी कहो बाकी नु हमर दामाद जी के देखते नु का कही ये तो कुछ सुनो तो दूर से फीलिंग हो खेला खेला तेला कतना कह बुढ़वा से हमर त स्मार्ट लागेला नु हमर पापू तब के दामाद जी के दिल पे इच्छा ना करेला का कही पछिया जाना बाकी का करी पाबुनी के चलते नु कहे के पड़ जल त पाबुनी सब करे लगी चला हो बबी अरे माई ए बुचिया अब बुचिया रे अरे भाई गोड़ लगा सनी खुश रह मांगे को खिजुड़ाई रहो बुचिया में आई तू हो त एगो लेके चल दे तड़ी कपारे पर संभार में होते नहीं कि यही ले कह दे तेरी पातर छितर हो जो तो तू मोटाई लेखा मोटाई जा तड़ी देख नतिया वाला चिमकिलिया फाड़ दे रसगुल्ला वाला अरे सब कहां रस ला चुअते सहारा रे रसुआ सब चुअती आइल बट अरे उ जाना तरे दम नु खलसिया नतिया का बेटा ओकरा पर मन तकरा मुड़िया ओठती कहानी रे गड़िया ढेर मत कुदावा फाट जे फट गई तू पगलेटे नहीं रे उ गड़िया कुदाई ना तो के हाथे में रख न लेवे के चाहे चपकीली में कह के मिठाई तो तू हेमे काहे रख ली। अरे तो चल कुत्ता लागो रहसन पिछवा और तू ऐसन चीजें बाड़ी के कहीं तो के देख के लाग रही हंसा कोनो दिक्कत फरसाई ना न भइला में आ बताई रे कन से तेरा वालो बैठा ना नतिया ताकत रे गाड़िया चला ताके एही ने तो के कही ना कि रे माई हतना सौ सवर के ना चलनी थी कोनो तोरा पे लाइन मारे लगी हंसा अरे तू बात अपना आदत से मजबूर बड़ी अब मने आधा लांगड़ बनी के ना मतलब ससवर के रही का था तो सुंदर बनी स्मार्ट बनी तू तो हमरा को फेल कइले रही अच्छो बदमा जी कहां बने कोई लो यहाँ कहीं काम हम करे खातिर कोई से ना के सासू माँ तरी अरे तोरा के बना के रखले बनी मुर्गा चावल रोटी जा तनी गरम क के लेके आवत तनी जून लेके आ जून चल बैठ लेके आ और रसगुल्ला निकाल दिए देगावा में से जल्दी से हमरो बेटी बिया नु कहेले नु कैसे मत करी हौसे मत करिए बतावा हो हम कोनो करिया आए थी बनी कि माने मेकअप ना करी मारी ले उठा लाली लगाई ले तो दुनिया झूम जाला इहो मेहरारू बिया नो एकदम बुझाइबे ना करले कि का जाने का एकर माई का गिल बा दिन रात बुझाता कि का चाही का कर दी माई के हाथे पे ले ले रहती है हई लाव हौ लाव मंगवावती है बनावती है माई के खियावती है हमरा के तो पूछते नहीं छे का बार बार आता नी जीरौआ का बार बार आता नहीं जा माई भी अपन रह
का करी इतना का ढेर करी? दिन की बात तो हमारे महतारी आइल भी तो मैंने का करी ओकर संगवा छोड़ दे ओकरा खाए के पानी ना देई अरे हमार माई के कहियो ना नु ऐसे पूछत होबू। और महतारी वो सब करनी है कइले बाड़ी कि बोले पे हम करनी मजबूर हो कइले जाइए तो हमर बाड़ी। शौक ना लागल ह का वैसे तो करनी आदमी कइले एगो बाड़ी? कहावत कहेला ना कि एगो माई छूटले तो एगो माई मिलेले लेकिन वो ऐसे करबे ना कइली हम उनका के अपन महतारी समझी ना लेकिन वो हमरा के बेटी ना अच्छा समझी ये बताओ हमार माई के इतना करने नहीं तो सही तू एजा आ गेल बड़ू। चुपचाप रही हमरा से मुंहे मत लागी ठीक ना मुहे मत ना लगी का हमार माई ना रहित नु तो एजा तू ना आई तू आज अपना घरे रहतू कहाँ गइल रहतू दूसर कोनो लड़का हमरा पता के ना नहीं। मिली तो मिली तो काहे ना कर लेलू। रउए पर नाम लिखल का रहे तब कि रउए का? बियाह होई हम हमारे सन माई रहे कि बिना दहेज के बियाह करवा देलक ओहो तो तहरा का बुझाता। बाप रे बाप कतनो हंसुआ टेढ़ रही तो अपने और न खींची तो रउआ खींची हमरा ना माई के देखल ना दिन चाहिए भर ना माई आइल बड़ी का चाही दिन भर हौला दीजिए सुनी। साला खाए के कुछ मिलते नहीं लेके खे। जाई के कहला कि 1-1.5 किलो मटन ले ले आई ता बना हम कुछ ना लाइम। तब कैसे व्यवहार करे ना हमरा बुझाइबे ना करला जब कैसे देखा का तब करिला कैसे करिला हम का ना लिए बाबा और महतारी कह दिए तो फट से एगो बोली पर दौड़ल जाए एगो गोड़ पर तो चलिए जाए। हां काले नु लाइल रही मने काल आपका भाई लाइनी हमार सुबह भाई लाइनी रोज बाटल है कलेबे सब। करी। हम ना लाइम पैसा से नहीं खे हम देतनी 100 रुपया रखले बानी और पैसा और एगो मिला ले देतनी टॉप देना निकल गइल माई भेजी देतनी 100 रुपया जा ले आबो ना खियाई ना पियाई भेज दई ओकरा के तब का भेज दी। दू आँखी ताकि ना तो जीवे जर जाला हमार दू सोच आखी ली। का ताकीला जब आवेली तब तो सही करेलू ठीक बा। रोज कारवा घरवा हुआ होती अपन माई खातिर पैसा निकल जाता 100 रुपया देतनी साला वो दिन हमार बैंक से पैसा ना निकलत रहे मंगनी 50 रुपया तक कहतर पैसा नहीं के एगो तो हमर माई आइल भी खुद टाइम से खा नहीं के पाओ दोबारा आ गेल खा नहीं के पात अब कतना हाँ। खियाइबू रोज रोज- मुर्गे रोज- खियावो तारू अब रोज कतना रोज खियाइबू मुर्गा माई मछली के। खाए वाला इंसान है जो कि कैसे घुट घुट हाँ, के रहती है देखत उहे नहीं जानती है खी, ठीक ना मा- रोज रोज मुर्गा मछली खाए वाला इंसान है जो कि कैसे घुट घुट के रहती है हाँ उहे हाँ जानती है। बुझाते नहीं खे इजवा के खातड़ी मुर्गा मीट नीमक रोटी खाए वाला आदमी मुर्गा हम तो मीट। जानी ना कि मेहररुए छाव भाव करेली सा न छपड़ेली सा लेकिन मेहररुए ले रवा कम नहीं खी भगवान रवा के मेहरारू बनाओ तो मेहरारू का हो बुझाता तू जइबू नु कमाए तो बुझा जाए हाँ। फ्री के वाला पैसा रउआ जब देखो कमाता हई लादी हौ लादी जे कमाता ओकरा ना रउआ बुझाता। कमाते तो हम घर के काम धाम करते हमरा के सोफा सेट पर सुतैले नहीं खी रहा समझली कि ना हाँ तो समझ समझल जाला जा दाल चावल बा बना के खिया दो ना तो रउआ- रोटी सब्जी बा आलू धइल बा सड़ा तटे बनाओ खियाव उ ना खइहन आलू एगो सीखले बानी रउए माई के आलू बना के खिया दे तो दाल चावल खिया दो। जाइब कि ना जब ले आए बता दी बस रहन से ना चाहे आदमी से बढ़ के पैसा रुपया बटे कौन कहीं की रोज रोज आपकी घर में आवती है मुर्गा मछली कहती है माई खातिर बुझाता कि जान दे दी हन मार हमार माई बिया की महतारी एक लोटा हमरा पानियो पैदा खातिर ना कइले पूछेली। अरे जाई बरबराई मत ठीक बा जा तनी कपार खा जालू एक के चिल्लाइबू तो चिल्लाते रह जाइबू बुझाता कि अभी नइकी खाता ही हाल बा जे कपार खाए नइखी लगत खाता। कपार उड़े लागी हाँ रहे। तो खाली जब देख तब माई के मारा जपत रहत ना माई के हैसे नहीं खुकर हैसे नहीं खुकर का करी साजी से मेरे गोड़ धो के उनकर पी तब तू कहब कि हमरा माई के जानतिया मानतिया तार माई ओसन हमरा साथे कहिए देले बड़ी कि दिल टूट गइल बाटे उनका के जहर दे सकी ना लेकिन बढ़िया बढ़िया खाना बना के ना खिया सकी ना आवत ना बात बतियावे खातिर जा तनी मसाला पीसो तनी प्याज काटो तनी आ जल्दी से लेके आवत ना एक के हाली कुल एक ही में छमकुआ बना के अपना माई के खियावत आ बड़ा नीक बनैले रहिस रे बबी बकरा जानो तरे टिके रहे बाकी सुसुक सुसुक के खाइए लेनी हनु लेकिन पूछू कह माई तोरा मने पसंद के बनैले रहनी अपने माई चटकारे पसंद होगे बाखरा कहत ना पैसा नहीं खे हमको नहीं जा कह ना ठेकेदार से कि हमरा के पैसा ना हमर सास से आइल बड़ी बाखरा लेके जाए के बाटे यही से तो तू आइले तो हम सोचत तनी ना माई तोरा के का खियाई का पियाई कहाँ उठाई कहाँ बैठाई आ सुन ना कहनी उनका से कि 2-3 हजार के एगो साड़ी हमरा माई के बढ़िया लेके अइहा कि उहे पहिर के जाई तबे ना सब कोई देखी तो कही कि हाँ ओकर बेटी के दामाद कितना सुगर साड़ी दे के विदा कइले बा ना तो अब तो हम ठानी ले मैंने कहा दामाद से ले ही के जाइम साड़िया वो 3-4 हजार के साड़ी दिए हमरा के अरे माई तोरा खातिर त हमार जान हाजिर बा देख जतनी कहत रहनी ह न ओतनी मर्दा हमार करत रहन ह एगो तू हौ ना चिता बदली खियाए के कहले रही आके चिता बदली खिया के इनका मती मार ले जतनी कहब ओतनी करी ह उहे खिया देले बानी ठीक कइले बाड़े एक न जतनी कहतनी ओतने भर करत न अंगूरी पर नाचत रहत न का? बस बुढ़िया ना एक एगो टून फेंक के इनकर दिमाग डिस्टर्ब कर देती है देख बुढ़िया के का कोनो दे देना जमाल घोटा हगत हगत मरिए जास उहे काम करब जहिए उनका के जहर मार दे कि खा के एक बार चल जस भगवान
लगे अरे जियतिया न माई त आके लगैले हाय बिया हमर बाप सोच ले एकदम हम खाल दुश्वार कइले रहले 24 घंटा बर अच्छा जाए दे कोइल करेले बाहुन दीदी फोन फोन कर। करती आज उ ई बतियले त 1 घंटा बतियले का फोन में ना उठाए अरे ओकरा पता बानू त पेट में मछली कूदत होई कि दीदिया ही चल गल हमरा ही ना आए तो हम सबसे छोट है माई तो तू हमरा भी रेबी उहनी भी जेबी बताओ तो वही ना कहनी कि हम जाता नहीं बुचिया भी त कहती माई रे हमरा भी ना आइबे आ वो छोटकी भी चल जइबे त हम कहनी कि का भइल बा मम्मी जी का बतिया तनी जरा वो सबनी बैठ के ए पाहुन जान तनी बाजार लेके चलम हमरा के त गिल्लो मार्केट में जी सुनी माई के मन पसंद के साड़ी दियावा देव लिपस्टिक दियावा देव चूड़ी दियावा देव काने में के बाली दियावा देव एगो पैजनी दियावा देव ठीक बटे हाँ, आ सोनार हसने भी झुमकावा जाके। मैं इहे झुमका लेबी कि दूसरा लेबी नया ना ये डिजाइन ले हम नया खरीद देब नया ठीक बटे हां हां आ एगो तहार जवन मम्मी जवन खातिर तो दिवाइए दे हम आई अपन समझाई बेटी के ठीक बा का कहतनी जी पाहुन का कहतनी का कहतनी जौन कहतनी दिमाग में होश में बाटे नु काची होश में हमार बा बेटी ने सुनी एकलौती ए बिया सुनी जन्नी। पहले बात राजपाट सब एकरे हाथ में रहे हाँ, त छोट राजपाट। रहे त रहुआ जतनी तो बुझाता कि जौन मन करे हैसे कदा हौसे कदा हमार माई नहीं है ई का कहता तरा और का कहता और माई के मत मानी हमरा के मानी हैं माई के तो नहीं मानत हमार ना करे ले अच्छा ई बताओ माई अगर हम गलत होकर तो तू 4 चप्पल हमरा के मरी है इनका महतरिया के हम ना करेनी त गांव टोला के लोग आवेला करे खातिर देखी पाहुन जैसे रहुआ खातिर मरतनी नु हमार माई खातिर ना मरेली अरे चुप रही चुप ना रही। मरते ना तो हॉस्पिटल अच्छा में रहुआ ना बताई कल चल बन कोई हली खाना लेके जा देखनी हमार माई खातिर करा के बताई तो सुबह ही देखनी है तो काहे कहते कि खातिर जातन सुबह बूढ़ी के देखनी? चाय दी आवे चाय काहे दिया ऐसे में बतानी। बेटिया के रोइया नोचता नहीं जान सब का नु कुछ ना करेली हमार माई के मन में ना करेली हमर कोयल धइल पे पानी फेरले बन न आ निम खराबी लेखा बतियाव त न हाँ, इनकर हाँ, महतारी के बुझाता कि नरक में अतना जगह करते ना बाड़ू। मिली सोच तो हार माई के नरक में जगह ना मिली ए ढेर बोला खबरदार, चुप रह रे महतारी के कुछ और ढेर कह बोला देब। तना जल्ला नो जबरदस्ती खींच लेम रखवा खबरदार लगा के हमरा महतारी के कुछ और रउआ बोल दी हनी समझ कुछो नहीं का भुला जाए कतना कि रउआ कतना हमर जल्दी मरद लड़ हई। गई नी बेटी खातिर अपना ना बेटी। लड़ी बेटी पे तो दुनिया से लड़ जाए हमर रहे बेटी के दी, बात आई हम बेटा ना हई काहे ना? तो बुझाता कि जान मार बेटा देंगे लेखा दोनों करब जनी। तब ना रउआ बेटा बेटा बना मानी तो ला चल जा ना माइये जोरे चल जा काहे चलिए के जाई। जुआई जाओ मत रह जवा इतने दिक्कत बा तो राखई के रहित ना बबुआ त तारा घरे बियाह रह ना दी मम्मी करती जी रहुए तो बिगड़ले बानी अपन बेटी के का बिगड़ले बनी हो जैसे संस्कार देले बानी ठीके संस्कार हाँ, देले बानी हर माई देले तेरे बानी। संस्कार ठीक देले बाड़ी तो बताओ ना देले ही ए जी, बाड़ी। एक तो हर मातारी हमर माई अरे के चुप रहो रे संस्कार बुच्ची। बानू कि हम तार माई की इज्जत देख करेला माई हमरा के कुछ कहीं हम बर्दाश्त कर लेब लेकिन हमरा महतारी पे उंगली उठाइबा तो तार जबान खींच ले देखी पाहुन ढेर बोले देखो तनी बोली देखो तनी ठीक जुबान तो कहा खिसिया दिया हमार ठीक तो कहा दिया ठीक कहतिया रहुए तो बिगड़ले बानी ऐसे ना बोले के रे चुप रह काहे कुछ और बोलती हम इनका कुछ ना बोली तो रहुआ बता, काहे देखी- बोलत तनी देखी अभी मुंह लड़ावल छोड़ दे रे जो नहीं करता ये न कहता का अल्लाह फुसुर को फुसुर तारे करेला माई माई ओसन। रहुओ दूसर फुसुर जाके फुसुर बतिया करत लिए ठीक रहिला। ना ठीक है बा काची जी, बतिया पानी लिए? आ कि माई के मछली मन करता मछली ले ले आई 2 किलो ना रे छोड़ दे रे अब हम मछली कुछ ना लाएम। दे कहानी नु छोड़ दे रहे दे मछली अरे हमरा। तारा लोग से बर्बादी बोलले ना बेकार बा लेकिन, तारा लोग से हाँ। बोलले चल ना, बेकार बा हाँ, जा तू बाजारी चली जा ठीक हाँ ना मत जा लोग मत कुछ करा लोग हमरा से मतलब हाँ, नहीं के जा। जा जाई अरे हो लागत दोगला एकदम जीव बिया के रख देले बाटे मन तो करत नरती कि बेटा के जान ले ले समझलिस मरद है एकरा के गाड़ी ना देवे के चाहिए लेकिन हमरा के मजबूर कर देले बा एकदम से ने एगो बात तो सुन अभी जा तनी बाभाना भिरी कम कैसे नहीं देले हो मती मारे वाला हैं नकली देले बारे जाके ओकरा से बतियाई तारा लड़त रह अपना माई के पटीसन जब माई लड़बई त कितना पटीसन बूढ़ी के देख ना चल ना बाजार ये जाता नहीं मुसा वाली दवाई लेके आओ तनी शरबत में घोर के बुढ़िया का अरे छोड़ ना तू काहे उठ ना, के उठ 20 ना, रुपया उठ ना। खर्चा कर चल चल ना रेटिया जात के मुंह आ तनी बुढ़िया के